का? पूजा पाठ ल घलोक नइ करन दे तुमन ह, सुनील लगा के। ए मम्मी भी ना हलाकान कर देथे। पाँव परत हँव भाभी, पाँव परत हँव। बने करिस मामा, ला देस। मम्मी तो सुक्खा पातर रोटी खिला देथे। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूते ए मम्मी। पानी पीना। नमस्तस्यै नमो नमः। माँ, माँ, पानी पीना है। पानी पीना। नमस्तस्यै नमो नमः। मम्मी, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। नमस्तस्यै नमो नमः। मम्मी, मम्मी, पीना है। बता, का होगे? पानी पीना है। पानी पीना। त पानी पीना हे त जा ना, गिलास में निकाल अउ पी ले। का? पूजा पाठ ल घलोक नइ करन दे तुमन ह, सुनील लगा के। गिलास टंगाए हे। अरे, त गिलास ह टंगा हे, त कटोरी में निकाल के पी ले ना बेटी। ठीक है। अरे, परेशान करे के मतलब बहाना चाहिए बस। जय दुर्गा माता, क्षमा करबे माता रानी। ये लोग लइका के मारे घलोक ना पूजा पाठ ह घलोक अधूरा हो जाथे मोर। देखत हस, हमर घर के बड़े नोनी ला मैं हा भगवान में भोग लगाहूं, अइसे कहिके लाइची दाना मंगाए बर भेजे हों ओला। अई ते अतिक बेर ले नी आहे बे। बिहनिया ले सांझ हो जही तइसे लागत हे। तब नी आही। आरती ल कर डरे हंव, अब भगवान ला भोग कतिक बेर लगाहूं। ए बेटी, बेचू, आइस का वो? ए नोनी। हाँ माँ, मैं आ गया। का करत रहे अतिक बेर ले? दुकान गे रहे हों। दुकान गे रहे त अतिक बेर कइसे लाग गे? खेले कूदे में तें बिजी हो गे रहे होबे। नहीं, नहीं, दुकान में भीड़ रहिस हे। वाह, मैं ह जानत हों, तें ह खेले कूदे में बिजी हो गे रहे होबे। नहीं, नहीं, दुकान में सच्ची में भीड़। भीड़ रहिस हे दुकान में। ले, हाँ। ला डरे सामान ला। हाँ। दिखा। ए दे। वाह। एहा का ए वो? एहा इलायची हे। ए भगवान, निच्चट अड़ी हे मोरो बेटी ह गा, हैं? मैं हा भगवान में भोग लगाए बर लाइची दाना मंगाहूं। इलायची नी मंगाहूं बेटी, इलायची नी मंगाहूं। एकरे सेती कथों, कॉपी में लिख के लेग जा बेटी। फेर आजकल के इंग्लिश मीडियम के लइका मन हा हिंदी लिखे में घलोक तकलीफ होथे तुमन। ए दे ला देस ना गलत सामान ला। जा, एला धर अउ बदलवा के लाबे। मैं नहीं जाऊँ मम्मी, बाहर बहुत धूप है। बार बार मोला भेजथस, मैं नहीं जाऊँ। आ बेटी, जाए लगी, भगवान म चढ़ाना हे। ए ले धर बेटी, जा, जा। का बताऊं आजकल के लइका मन ला घलो गा। ए मम्मी भी ना हलाकान कर देथे। अपन उपवास रथे अउ पूजा के सामान बर हमन ला दौड़ाथे। मम्मी, का बनाए हस मम्मी? पातर रोटी बनाए हों बेटी। रोज रोज पातर रोटी बनाथस। मैं पातर रोटी नहीं खाऊंगा। कचौड़ी बना देना। देखथस एमन ला, मैं हा इहाँ सुबेरे के लांघन हों, उपास धास हों, अउ तुहर मन बर मैं हा कचौड़ी बनाहूँ। नहीं बनाओ। चलो भागो ए घर ले, खा पातर रोटी ला। चलो जाओ, खा पातर रोटी ला। अउ सुन, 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 सुनो, सुनो दोनों कोई। हाँ, हाँ, का हो गया मम्मी? खाए के बाद में एक ठन जूठा कांटा एकर नहीं दिखना चाहिए। मैं उपास धास में तुंहर जूठा कांटा बर्तन ला नहीं मांजो, अपन अपन बर्तन ला मांज के रखना है, हैं? ठीक। अउ सुन तो बेटी बेच्चू, सुन, सुन। I love you, Mommy. सुन ना, सुन ना बेटी, तेहा ना खाए के पहली ना मोर बर एक गिलास नींबू पानी बना देबे बेटी। काला है तुम्हार। अरे भांची, भीतरी में तो खुसरन दे। तिही कले पूछ डरबे सब लते हैं। ऐसे ते का खा जानी खाऊं कहत रहे। समोसा कचौड़ी। कचौड़ी लाओ ना। वाह। और छोटे भांची कहाँ है? ओ दे। वाह, कैसे भांची? चल, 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 जल्दी। चल, चल, चल। ए, छोटे भांची। ओहो, कैसे बंदर कस उछलत जी। अरे, पाँव परत हँव भांची, पाँव परत हँव। देख, देख, तोर बर ना खउवा लाहूँ। खउवा क्या होता है? खजानी हो। खजानी खाने की। क्या होता है? खउवा, वो देख खजानी। क्या होता है खउवा? अरे खाए के, गुबुर गुबुर खाए के खजानी। सुन, सुन, सुन ना, खउवा खाबे ना? हाँ। ए का हरे जानथस? कचौरी। कचौरी। हाँ, जा प्लेट लाबे भांची। तो मम्मी कहाँ है? मोर मम्मी है ना, रूम में है। उपास है ना, तो किचिर किचिर करत है। उपास है? हाँ। अरे ते खजानी लाहूँ तेन कोन खाही? हमन हा। तो दाई नहीं दे? दाई तो उपास है ना, उपास के बाद खा ली। अरे तब तक तो सिरा जी भांची, उरा जी सब। ये देखा था, अब बात ही है। चलो, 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 निकालो जल्दी। कच, कच। ए, सब्बो मोर बर ए। सब्बो मोर बर ए। चलो, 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 चलो। कटोरी निकाल के घूमना। हाँ, एमे चटनी डालना है। एमे चटनी डालना है। और दबा के खाना है। खाना है ना? टपक गे, मोर छोटे भाई। कैसे लइका मन ह किलिल बिलिल करत हे बे? हैं? या, ते कतिक बेर के आ गे हस भैया? बड़ बेर हो गे मोला ताय। मैं तो आरो देह नहीं सुने ते हैं। वाह, मैं हर रहे हूँ रूम में, कनिक आराम करत रहे हूँ, उपास धास हे कहिके। अउ ये ते काला धर के ला ले हवस? ते उपास हस? त कैसे? अरे, त मैं तोर बर दे दे, कचौड़ी धर के आ गे हूँ। उपवास धास के तहूँ ह एकदम अष्टमी हरे, आज त नहीं जानत हव, कचौड़ी धर के ला ले। मोला थोड़ी पता बहिनी, ते उपास हस कहिके। सुन ना, एक हाथ का ना ते खा लेना, कोई नहीं बताओ। ते करती है। सुबेरे फोन में गोठियाए हो, त नी आव, नी आव, इसे कहात हे। अब अभी कचौड़ी धर के ला ले हवस। त सुबह मोर फोन करे रहे, त बता देतेस नहीं, भाई मैं उपास हूँ कहिके, उही कचौड़ी धर के नहीं आते हो। अब तो अष्टमी में उपास रखों, ते नहीं जानत हस? अरे त मोला कैसे पता ते उपास हस कहिके? सुन ना, कोनो नहीं बताओ, थोड़ा चख लेना, चख लेना वो दमान तक ला घलो पता नहीं चले। ले, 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 ले। सही में बात है, ते मजाक करथस। वाह, पूछ ले, लइका मन ला कुछु खाओ मैं सुबेरे ले? नहीं। हैं? अरे। बताओ बेटी हो, कुछु खाए हो मैं, देखे हो तुमन? ये तो बाय हो गए फिर। ते एक सुन, एकर ते मत बैठ, नहीं तो लात टपकही। हमला खान दे। तो मन इसने करथो भाई एकदम। तो हमला थोड़ी पता भाई ते उपास धास कहिके, हम मोर बहिनी खही कहिके, भांची मन खही कहिके धर के आ गए। तो लार मत टपके। मैं रिसा आ गए तुम्हारे मन से, जाओ खाओ तुम मन। ले न बहिनी, थोड़ा सा खा लेना। नी खाओ भैया, नी खाओ। सही में उपास कोई देखे चाहे मत देखे, भगवान हा देखत हे। सही में उपास हस वो? उपास हस। सही में, सही में, सही में, कहा रे, सही में। ले ठीक है, तो लार मत टपके, एक लेते जा भाई। ये मन है ना एकदम अत्याचार करत हेवे। आई मोर उपास धास के दिन कचौड़ी खात हेवे मन, देखथन पेट ह गुड़गुड़ होई तुआ मन के, देख ले रहा तू मन। हटा, ते जाओ ती, हमला खा ले भाई। पेट ह गुड़गुड़ाई, पेट ह गुड़गुड़ाई, जा। जा, जा, जा। ले, ले, थोड़ा खा ले बहिनी। जा उपास रखता। कैसे भांची, कतिक मिठाथे? बोल बोल के खा ना भांची। नहीं खाना। अरे, अपन दाई के भांटा घलो खा देथे गा। मजा आथे। कैसे? मैं खा देता हूँ सारे ला। भारी मिठास भांची। अभी तो दाई रहतिस ना, ओकर मुंह पानी आ जातिस। बने करिस मामा, ला देस। मम्मी तो सुक्खा पातर रोटी खिला देथे। बने हे मामा, बने हे। सही में? हाँ। जय जोहार संगवारी हो। त आप मन के हमर चैनल बिंदास परी में बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, हमन ह दैनिक जीवन में जो चलथे ओकर से रिलेटेड वीडियो बनाए के कोशिश करत हन। तो इस नवरात्रि में आपके, हमन जो वीडियो बना हन, आपके जीवन में ऐसी कोई घटना होई होही जो आपके जीवन से रिलेट करत होही, त आप मन हमन ला जरूर बताओ। और इस वीडियो में सबसे अच्छा पार्ट आप ला कौन से लगिस हे, जरूर बताओ संगवारी हो। अगर हमर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही, त हमन ला सपोर्ट करो, अपन मया दुलार दिखाओ, लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करो। हाँ संगवारी हो, कमेंट जरूर करू, एकर मोर बहुत ज्यादा अगोरा रहिथे। त मया दया ला बनाए रखू। मिलेंगे नया वीडियो के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।